भोजपुरी में तो ऐसा ऐसन गीत हो चुकल बा कि गीत बजा के सबके सामने सुने लायक नहीं हो, लेकिन का करी हन ऐसा सुनवैया भी लोग लगभग माली 80% लोग ये कुलंडे बंड सुनता। लेकिन देखिए हमार बिरहा एक ऐसी विधा है कि हम बिरहा के माध्यम से आप लोगों के बीच में बढ़िया बात रखेगा हमने का काम करल जला। और आदरणीय हमारे गुरुजी चंद्रकिशोर पांडे जी गुरुजी ऐसे कलाकार हैं जो बिरहा के धरोहर को संभाल करके रखे हुए हैं। नहीं तो बिरहा में भी इतना बदलाव हो गई बा कि कुछ कहे लायक ना बा। देखा ही बड़ी सुंदर गीत बा। ई कोनो दुल्हन अपना पति से अपना सैया से शिकायत करे, कहे लागल के जी बियाह भइले धीरे धीरे कई साल बीत गईल, लेकिन आज तक अपने बउए के पैसा पर तू राज करो तारा एको पैसा कबो कमाला नहीं। आई जो ना करके डेंट पेंट निहारे ला कि तोहार उठलाली बढ़िया बा तोहार बाली बढ़िया बा। ई कुल देहल हमरे माई बाप के बा नैहर के हो। दुल्हन ताना मारती अपना सैया से, कहे मास्टर का लाली नैहर के हा बाली नैहर